باب الاسلام سندھ پاکستان کے مختلف شہروں کا رہا جدول رکن شورا حاجی محمد فاروق جیلانی عطاری کا آپ نے اپنی ملاقاتوں، انفرادی کوششوں، سنتوں بھرے بیانات کے ذریعے دعوت اسلامی کے لیے عشر جمع کرنے اور 17 اپریل کو ایک ماہ کے مدنی قافلوں میں سفر کا ذہن دیا۔ اسی ماحول میں ادنا کو اعلیٰ کر دیا، دیکھو اجالا ہی اجالا ہی اجالا کر دیا، دیکھو اجالا ہی اجالا ہی اجالا کر دیا، دیکھو جو کل تک تو لٹیرے تھے جہاں والوں کی عزت کے، جو کل تک تو لٹیرے تھے جہاں والوں کی عزت کے، انہی کو ہی محافظ عزتوں کا کر دیا، دیکھو انہی کو ہی محافظ عزتوں کا کر دیا، دیکھو اجالا ہی اجالا ہی اجالا کر دیا، دیکھو۔ ڳوٺ में दावत इस्लामी जो प्रोग्राम थियो ऐं ॾाढो जेको आहे सो असांखे सुठो लॻो ऐं दावत इस्लामी जे अमीर अहले सुन्नत पीर इलियास क़ादरी अतार खे इहो पैगाम ॾियणु चाहींदुसि त अहिड़ा प्रोग्राम जेके ते घर घर कया वञनि ऐं ॻोठ ॻोठनि में कया वञनि, शहर चाहे ॿारनि में अहिड़ा प्रोग्राम कया वञनि ऐं ख़ासि तौर ते इहा रिक्वेस्ट कंदुसि त जेके पंहिंजा उशरो आहे या जेकी ज़कात आहे उहा दावत इस्लामी खे ॾियो। कभी वो वक्त भी था जुमा पढ़ना छोड़ देता था, कभी वो वक्त भी था जुमा पढ़ना छोड़ देता था, अता इसको इमामत का मुसल्ला कर दिया, देखो अता इसको इमामत का मुसल्ला कर दिया, देखो उजाला ही उजाला ही उजाला कर दिया, देखो।